संगवारी हो, हमन आ चुके हैं डोकरा बारा जौहारी। रात में मशक्कत झेले के बाद हमन हा फिर प्रोग्राम बर निकले। और हमारा आज कलाकार मन के रिएक्शन देख लेव, कैसे लगा तेला। सबके मुंह कान एकदम पागल हो, काबर रोड तीर में सोए रहेन, का बताबे रात भर। देख लो कैसे लगत हे, फिर भी हमर काम ला छोड़त नहीं हन, काबर कि जो काम करे बर आहन, वो काम ला। संगवारी हो, आज अजीब देखेन, आज लड़की अभी मजा आएगा ना भिड़ू। लड़की के शादी होवत हे, देख सकथो आज रिवाज हरे, एखर पैसा मंगई और एखर शादी हो हे। संगवारी हो, देख सकथो रोड के गति, ये रोड ला बनाए बर 10 लाख स्वीकृति करे गे हे, लेकिन रोड अभी तक नहीं बने और पोस्टर लग चुके हे, देख सकथो। ये जगह पांच के बीच में आज बहुत कुछ चलत हे, कालीज बार के चर्चा। और ऐसे जगह हम रुके हैं। तो संगवारी हो, हमन पहुंच के नाश्ता करे बर। तो संगवारी हो, राम राम सब झन ला। और हमन निकल गए दूसरा प्रोग्राम करे बर। हमर सब झन भाई बहिनी मन तैयार हो गए हे। और ये हमर आज केवल भाई खसई नो हे, बहुत खुश हे आज। और निकल चुके हैं आज के प्रोग्राम बर। तो संगवारी हो, आज के हमर प्रोग्राम हो गए सबो समाप्त और हमन निकलत हन अभी अपन रूम जाए बर। और रूम ला देखूं ना तो नहीं बोल सकूं कुछ मैं, काबर कि वीआईपी रूम मिले हमन ला आज के। और आज तो संगवारी हो, हमर सर हमन ला घुमाए बर लेगत हे अपन कार में, देख सकथो। एक गुपचुप पेपर में मिलथे संगवारी हो। और यही कहते हुए आज के मेरी ब्लॉग यही समाप्त।